डहर चलती संगी में आप सब के स्वागत है। का नाम है आप मन के? मोहन साहू। कौन गांव? झीट। मोहन भैया, तैं परेतिन के बारे में हमला पूरा विस्तार से बताओ। परेतिन में, हाँ, पढ़त रहेंव ते टाइम देखे रहेंव। अच्छा। तो होइस का, हाँ। सातवीं, आठवीं, नौवीं में रहेंव मैं, 73-74 में। अच्छा। तो वो समय कोई भी सामान लेना तो रायपुर जान। तो रायपुर जान तो हमारे यहाँ जीजा रहे वहाँ, दीदी और जीजा, रामसागर पारा में। तो मैं हाँ वो दिन रात रुक गया हूँ। अच्छा। सामान लेके बाद में, हाँ, सवेरे जाहूँ इसलिए। हाँ। तो शाम के टाइम हमन फिल्म चलता है, वो टाइम लगा रहा है मदर इंडिया फिल्म। अच्छा। और फिल्म भी देखेन। हाँ। अब फिल्म देखे के बाद में, हाँ, रात में घर में सोएन अब। हाँ। सोएन तब कमरा ह बहुत छोटे रहिस, दू ठी कमरा। अच्छा। तो एक बिस्तर में मैं मोर, मतलब जीजा के भाई सोएन। हाँ। और एक बिस्तर में दू झन अउ सोए रहिस। तो कमरा बहुत छोटे रहा है। रात में मोर जब नींद खुलिस, तो बिस्तर के साइड में अउ मतलब खटिया रहा, तेमे दू झन सो रहा, ओती बगल में सो रहा हूँ, जीजा के भाई सन। तो वो ह जब मोर नींद खुलिस तो मैं कोई खड़े अइसे लगिस मोला। तो देखेंव मैं हा, तो सफेद लुगरा पहने और सिंदूर लगे और गोरी एकदम, जैसे कि सेम मतलब लेडीसे जैसे रंग के। अच्छा। और वैसन रंग के गोरी वहाँ घर में, और वैसे कोई नहीं रहिस वैसन रंग के। हाँ। कम उम्र के, मुश्किल से रहिस ओकर उम्र ह 30-32 के अंदरे रहिस होही। तो मोला ऐसे लगिस कि मैं उसनिंदा के नाव ले कुछ लगत होही, तो आँखी रम जाऊँ मैं। तो आँखी रम जाऊँ, फिर धीरे से देखूँ। मच्छर काटे तभो ले मैं सुलमुलाव के। हाँ। सुलमुलावे नहीं करूँ, डर के मारे। हाँ। तो मैं का करेंव, मोला जागही इसी के, हाँ। जीजा के भाई मतलब मोर समधी होइस। हाँ। तो ओला मतलब इसे मैं चुट्टी काटन, जो चिमटना बोलथन वो, हाँ, छत्तीसगढ़ी में। हाँ। ओला पैर वैर ला, नहीं तो हाथ ला, नहीं तो पीठ ला चिमटे के प्रयास करंव ओला। ओम जागे ऐसे रंग के। तो ओमन का रहा, दिन भर चक्का गाड़ी काम करे रहा है। और रात में सोए तो मन हर सीधा मतलब सवेरे उठे ऐसे रंग के। उठबे नहीं करे। तो मैं हाँ 1 घंटा तक मोला देखेंव मैं हाँ। फिर रम जाऊँ, फिर देखूँ, देखते रहूँ मैं हाँ। खड़ेच रहे। और खड़ेच रहे। और सफेद में मतलब काला बाल, सफेद लुगरा, और जैसे कि शहर में स्ट्रीट लाइट के प्रकाश में रोशनदान से आथे, तो ऐसे लगे कि वहाँ मतलब अंधेला रहिबे नहीं करे, एकदम क्लियर दिखत रहा। हाँ। लेकिन मैं अब डराऊँ, लेकिन ओतका भी नहीं डराऊँ मैं, हाँ। हाँ। लेकिन आँखी ल फेर बंद कराऊँ, फेर खोलूँ, 1 घंटा तक देखा मैं। ओह। ओकर बाद सवेरे हो गए, हाँ। तो सवेरे हो गए तो मतलब ओकर बाद में उहिच मेर को वो अच्छा हो गए, पता नहीं चलिस कहाँ गिस, कहाँ नहीं गिस वो, हाँ। अउ परेतिन के बारे में अउ का सुने, जो लुकाथे उकाथे कहिथे, ओकर बारे में बताना। परेतिन के बारे में सुने बात हरे, वह, हाँ, देखे तो, हाँ। ओकोला नहीं रहे हमें, हाँ। कोई कोई लुका देथे, लुकाए के बाद में फेर ओला छोड़ देथे अउ आ जाथे। अपन घर लेगथे, खवाथे, पियाथे, ऐसे रंग के सुने हूँ, देखे नहीं हूँ मैं ओला। वैसे रंग के मतलब लुकाए वाला चीज है। और कई झन लुकाए भी बताथे, इसने सुने बात हरे वो। अउ एखर अउ रक्सा भूत परेत के? रक्सा एक बार का होइस, हाँ। हमर घर के सामने में आयुर्वेदिक अस्पताल जैसे। तो रात में कहीं से आव मैं, हाँ। तो परछी रहे तेमे, वो ह फेर दू ठी लाइट टाइप, जैसे कोई टार्च जलथे तैसे रंग के, फेर जाए, फेर आए, फेर जाए, फेर आए। और मोला देहुल देखेंव मैं। लेकिन काय वो समझ नहीं है। और हाइट ओकर ज्यादा नहीं रहिस, मतलब 3-4 फीट के रहिस वह। अच्छा। ऐसे दो ठे मतलब लाइट टाइप जाए, फेर ऐसे आए, फेर जाए। ओकर बाद में डर गए मैं। और घर में आके चुप सो गए मैं। चटिया मटिया के बारे में का जानथस तैं? अब सियान मन बताए वही ओकर बारे में कि वो कांवर धर के आए और जेकर यहाँ रहे तेला मतलब बढ़ जाए ओमन ह, हाँ। और दूसरा घर के वो ह सामान ला अपन ले जाए, ऐसे रंग के बताए के नहीं सियान मन ह, ओकर बारे में देखे तो नहीं ओला। मसान के? अब मसान को ही बताया ना, सामने जात रहिस, फेर आए, फेर जाए, लेकिन देखे तो डर में मसानेच हो ना? मसानेच होही से लगथे मोला भाई वो। हाँ। अब वैसन तो कोई जीव जंतु है ही नहीं है। हाँ। और रात बहुत ज्यादा हो गई रहिस, तो मैं हाँ डर के मारे घर में आके तहन सो गया तहन। और एखर सुनेस नहीं यार, वो जोन तरिया में वहाँ ए हंडा उंडा साकर उकर रहिथे कि बतावय सियान मन? पहली के सियान मन ऐसे बताए, कोई कोई गांव में, अब हमर गांव के तो तक नहीं है। हाँ। साकर है कहा है तो कोई मतलब खींच लेथे। हाँ। और खींचे के बाद में ओला डुबो देथे, मार डालथे, ऐसे बताए। वैसन देखे तो नहीं है, सुने बात हरे वो। अब ये टोनही कोनो ल करंजस कर दिस, वो खतम हो गे, फेर ओला जिया दिस, ऐसे कि बताओ, कैसे करे वो? काय छुइस त काय गोड़ ला रख दिस, का है एमा? वो काय बात है वो? ओकरो बारे में सियान मन ह ऐसने ढंग के कुछ कहानी किस्से बताए। हाँ। ओला एक बार ऐसे कम उम्र में कोई बच्चा खतम हो गए। अच्छा। तो ओला खोद के निकाल लिस टोनही मन ह। हाँ। और निकाले के बाद में पीढ़ा में बैठा लिस। हाँ। और बैठाए के बाद में ओला पूजा पाठ करत रहिस हे, तो वो कुछ चीज ले भूल गए। तो ओला कहिस कि "ते पैर ले नीचे मत रख" वैसे ढंग के। तब वो ह, वो जैसे नहीं खिसका, वो पैर से खिसक के पीढ़ा से नीचे आ गए वो। तो नीचे आ गए तब ओला अब जागृत अवस्था में हो गए, "अरे, मैं कहाँ बैठे हूँ?" ऐसे भाग गए वो ह। तो वो लइका ह मतलब बताइस सब ला कि मोला ऐसे ऐसे करिस, ऐसे ढंग जी गे वो ह। ऐसे कहानी किस्सा सियान मन ह सुनाए कहना चाहिए। अब ओला अब देखे नहीं है, ओकर बारे में सुन के कहानी किस्सा सुनल मिले वो। अउ का जानथस भूत प्रेत के बारे में? बस यही सब उसने सुने कहानी हरे ये मन ह। अब बाकी परेतिन देखे तेला बताच हूँ। तो सबेरे वाला चर्चा करे हम जीजा से कि ऐसे ऐसे बात ऐसे के, तो बताइस कि हाँ, हमारे यहाँ भी ऐसे के हैं? हावे कि बताइस वो। अच्छा। वो परेतिन ला। हाँ। अउ तो, अउ देखाइस भी कि वो झोला में मने चूड़ी पाठ है, वो चूड़ी रखे वहाँ, कोई भी काम कारज होए, तो सबसे पहले चूड़ी ओमन ह ओमे चढ़ाए के नहीं चाहिए। ऐसे ढंग के वो ह बताए रहिस वो ह। अच्छा। बाकी आज तक के हमन कोई सताइस नहीं, यही नहीं करिस, रहिस ओकर यहाँ बताए है ऐसे ही क्या।